आदमी मन ला तो कुछ बोलना ही बेकार है। जवाब देना बहुत जरूरी है। ओमन ला अगर इतना ही प्रॉब्लम है तो हमर वीडियो से दूर रहे, हमर आईडी ब्लॉक कर दे, बस बात खत्म। ओकर एक ठो फॉलो, कमेंट और सब्सक्राइब करे से हमर कोई घर नहीं चल जाए, ओकर से अच्छा दूरी रहो हमर वीडियो से। बोलो बजरंग बली की। संगवारी हो, हमन आज हमर घर के काम ला चालू करत हन, त एक ठन नारियल फोड़ना जरूरी है संगवारी हो। बने बने सब काम निपटे अउ अच्छा से हमर घर बन जाए, एकर कारण। बोलो विश्वकर्मा भगवान की जय। जय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, हमर जाति बिराती, मतलब आप मन ला एक बार होम टूर करावत हन। होम टूर करवा देथन संगवारी हो। हफर गे यार। हाँ। तो कैसे रहिस हमर घर, पहली आप मन ला मैं पूरा दिखात हूँ संगवारी हो, स्टार्टिंग से देख सकते हो। खाली हो गए सामान है, तो आप मन ला अच्छा से समझ आही ना जी। ये रहिस हमर मन के फर्स्ट रूम, ये देख सकते हो, है ना, जहाँ माँ के बेड वाला बिछे रहिस हे, और यहाँ की मतलब मशीन वगैरह रखा रहिस गीता के, इति फ्रिज वगैरह रखा रहिस हे। छोटे से है संगवारी हो, लेकिन जैसे भी रहिस हे बहुत मस्त रहिस ना यार। मस्त रहिस हे संगवारी हो। आप मन ला मैं एक बात बोलना चाहत हूँ, जैसे भी रहा घर, हमर घर रहिस हे, अब अच्छा रहिस हे, लेकिन एकर लिए हमन बहुत निगेटिव कमेंट पढ़े झेले हन। झेले हन। अउ अभी भी आप मन करत हो तो थोड़ा ढंग से ही बोले, कमेंट करे करव। मैं ना एकदम खड़ा वर्ड रहिथे मोर, लेकिन ना एकदम सही बोलत हूँ। इतना अजीब अजीब कमेंट, अभी भी जब व्लॉग डाला जाता, कोई जरूरत नहीं है कि ऐसे गलत गलत कमेंट करो। और अगर गलत कमेंट करना है तो हमारे वीडियो से बाहर हो, थोड़ा दूर रहो, वही अच्छा रही। काबर बहुत अब ना बर्दाश्त नहीं हो कि निगेटिव कमेंट आते हैं, कोई गलत गलत शब्द बोल देता। ये बोलते मोला कि छोड़ हटा बोलते, लेकिन मैं अब छोड़ हटा नहीं सकूँ। अब ये हवय कि ये हमार घर हा, अब दोबारा इसे देखे बर नहीं मिले हमन ला। अब इतना जान लो, अब ऐसी वीडियो बनात हन तो आप मन अंदर तो भी समझदारी है कि हमन काबर ऐसी वीडियो बनात हन। तो संगवारी हो, अब ये वाला रहिस हमर मन के रूम, ये दे बेड वेड ला पूरा खोल चुके हूँ मैं। हाँ, एला अभी अभी लगा रहे हैं, ज़्यादा दिन नहीं होय रहिस हे, 3 महीना होय होही मुश्किल से, नवरात्रि टाइम लगा रहे हैं। अब पूरा रूम खाली हो चुके हैं, और अब स्टार्ट होही काम हा रूम के पूरा, है ना। अब स्टार्ट होही ना बनना। यस। तो संगवारी हो, पुराना घर के यादें तो रथे, बहुत सारा यादें जुड़े रथे। अउ बहुत सारा पूरा मोर बचपन यहीं गुजर गे, मोर पैदा यहीं होय रहे हूँ। बाबू के उमर बीतिस यहीं। मोर जितना दिन के ओकर जिंदगी रहिस, उमर रहिस, बीतिस हे। माँ के अभी चलत हेवय, माँ इतना साल से रही गे, एकर 30 साल पूरा गुजरे यहाँ, 30-32 साल, है ना? एक झन कमेंट करे, "आप 30 साल के दिन लगते नहीं की।" 30-32 साल एकर उमर बीत गई और 6 मैं बता देता संगवारी हो, मैं 30-32 साल के हूँ, अउ मोर जन्म यहीं होय हे, मतलब मोला हो गए, मतलब यही घर में मोर जन्म होय हे, त मैं हो गया ना इतना साल, है नहीं? और कुछ कम, अच्छा, नहीं, 6.5 साल, 6.5 साल तो मैं खुद बिता ले यहाँ, लेकिन मोला कोई आपत्ति नहीं संगवारी हो कि ये घर छोटे से है या छानी वाला है, मैं सुकून से रहूँ जैसे भी रहूँ। सही बोलते संगवारी हो, घर छोटे या बड़े से मतलब नहीं हो, घर में सुकून होना चाहिए, जो कि हमारे घर में बहुत सुकून रहिस हे, वो अभी भी है, कोई दिक्कत नहीं है, मस्त। अब लेकिन अब थोड़ा सा हमन ला अब थोड़ा घर ला बनाना है, काबर कि अब थोड़ा सा आदमी बना, घर छानी वाला रही, सब भी सबला प्रॉब्लम रहिस हे, अब बनात हन तब त ते यहाँ दूसर के प्रॉब्लम से नहीं हुए रह सकत इंसान। जब तोर घर बन जाही ना, तो भी नुक्स निकालही निकालने वाला मन। हर आदमी वैसे नहीं होय, बहुत ऐसे कोई कोई आदमी होथे, नेगेटिव होथे, जेला ते कुछ नहीं कर सकस। बोल तो सकथन, सही बोला तो नहीं संगवारी हो? आप मन अगर सहमत हो तब बताहू, काबर कि बहुत आदमी मन ऐसे है जो कच्चा घर रहिस हे तब भी ऑप्शन, मतलब वो मन ला ऑब्जेक्शन रहिस हे, वो मन ला दिक्कत रहिस हे। अब घर बनात हन, पक्का घर बनात हन, फिर भी कमेंट करत हे एकदम, मतलब नेगेटिव कमेंट। तो ऐसे आदमी मन ला तो कुछ बोलना ही बेकार है। जवाब देना बहुत जरूरी है। ओमन ला अगर इतना ही प्रॉब्लम है तो हमारे वीडियो से दूर रहे, हमारा आईडी ब्लॉक कर दे, बस बात खत्म। ओकर एक ठो फॉलो, कमेंट और सब्सक्राइब करे से हमर कोई घर नहीं चल जाए, ओकर से अच्छा दूरी रहो हमर वीडियो से। समझ गए? जलो मत, है ना? अगर जला तो जो नेगेटिव कमेंट करने वाला हो, दूर रहो भाई। गीता के पर्सनल सजेशन है। सजेशन है, अगर निगेटिव कमेंट वाला मन जलथे, जलन के वजह से कमेंट करथे। हाँ, तो संगवारी हो, देखे नहीं सको तो मत देखो, है ना? काबर कि अब तो हमन बनाबो घर ला। हाँ, ये देखो बाहर से कुछ इस तरीका से रहिस हे मस्त, आजू बाजू में बिल्डिंग रहिस हे, एती बिल्डिंग रहिस हे, पीछे बिल्डिंग रहिस हे अउ सामने कोती दीवार रहिस हे, देखो। अउ मस्त हमन यहाँ पे प्लांट वाला लगाए रहेन, मतलब पेड़ वगैरह लगाए रहेन। हाँ, बाबू भी मस्त यहीं पे एकर welcome करे रहेन। सुंदरा बाबू के, सुंदरा बाबू के। शैतान है बहुत, अतकी बड़े, 2.5 महीना के अभी। हाँ। लेकिन इतना चतुर है ना कि पूछ मत। एक कन ऐसे कुला नहीं मारना चाहिए। नौटंकी। अब इसने रहूंगी थे, इसने, इसने, ये दे। ओ बेटी, ओ बेटी, बेटी, बेटी। मैं बेटी कहिथों संगवारी हो एला। आए तो बेटा, लेकिन मोर बेटी है ना बेटी। तो कब से स्टार्ट होथे फिर तोर घर के काम? आज, अभी और इसी वक्त। ये तो टाइम पर ज्यादा करथस। इच मेर ले। संगवारी हो, अभी काम स्टार्ट करने वाला हूँ मैं, हाँ। आज उद्घाटन है नहीं? नारियल फूटने वाला है अभी। हाँ, चलो नारियल वारियल फोड़थन। पानी नहीं लाया इसका। पानी नहीं लाया, गिलास भी नहीं लाया। नहीं लाया होगा, मुझे पता है। ए, माचिस। नहीं, माचिस तो आगे, माचिस आगे। चलो संगवारी हो, अब शुरू गणेश, श्री गणेश करथन, शुरू गणेश कहत रहे, श्री गणेश करथन और स्टार्ट करथन, है ना? फिलहाल अभी छानी वानी उतार। हाँ, फिलहाल अभी छानी वगैरह ल उतारबो संगवारी हो, काबर कि अभी लेबर वेबर तो कोई नहीं बोले हन, अभी फिलहाल तोड़ फोड़ के काम ला हमन खुद कर लेथन, है नी जी? हाँ। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो। श्री गणेश, श्री गणेश। ओकर एक ठो फॉलो, कमेंट अउ सब्सक्राइब करे से हमर कोई घर नहीं चल जाए। ओकर से अच्छा दूरी रहो हमर वीडियो से। समझ गए? जलो मत। है ना? अगर जला तो जो नेगेटिव कमेंट करने वाला हो, दूर रहो भाई। गीता के पर्सनल सजेशन है। सजेशन है, अगर निगेटिव कमेंट वाला मन जलथे, जलन के वजह से कमेंट करथे। हाँ, तो संगवारी हो, देखे नहीं सको तो मत देखो, है ना? काबर कि अब तो हमन बनाबो घर ला। हाँ, ये देखो, बाहर से कुछ इस तरीका से रहिस हे, मस्त। आजू बाजू में बिल्डिंग रहिस हे, एती बिल्डिंग रहिस हे, पीछे बिल्डिंग रहिस हे, अउ सामने कोती दीवार रहिस हे, देखो। अउ मस्त हमन यहाँ पे प्लांट वाला लगाए रहेन, मतलब पेड़ वगैरह लगाए रहेन। हाँ, बाबू भी मस्त यहीं पे एकर welcome करे रहेन। सुंदरा बाबू के, सुंदरा बाबू के। शैतान है बहुत, अतकी बड़े, 2.5 महीना के अभी। हाँ। लेकिन इतना चतुर है ना कि पूछ मत। एक कन ऐसे कुला नहीं मारना चाहिए। नौटंकी। अब इसने रहूंगी थे, इसने, इसने, ये दे। ओ बेटी, ओ बेटी, बेटी, बेटी। मैं बेटी कहिथों संगवारी हो एला। आए तो बेटा, लेकिन मोर बेटी है ना बेटी। तो कब से स्टार्ट होथे फिर तोर घर के काम? आज, अभी और इसी वक्त। ये तो टाइम पर ज्यादा करथस। इच मेर ले। संगवारी हो, अभी काम स्टार्ट करने वाला हूँ मैं, हाँ। आज उद्घाटन है नहीं? नारियल फूटने वाला है अभी। हाँ, चलो नारियल वारियल फोड़थन। पानी नहीं लाया इसका। पानी नहीं लाया, गिलास भी नहीं लाया। नहीं लाया होगा, मुझे पता है। ए, माचिस। नहीं, माचिस तो आगे, माचिस आगे। चलो संगवारी हो, अब शुरू गणेश, श्री गणेश करथन, शुरू गणेश कहत रहे, श्री गणेश करथन और स्टार्ट करथन, है ना? फिलहाल अभी छानी वानी उतार। हाँ, फिलहाल अभी छानी वगैरह ल उतारबो संगवारी हो, काबर कि अभी लेबर वेबर तो कोई नहीं बोले हन, अभी फिलहाल तोड़ फोड़ के काम ला हमन खुद कर लेथन, है नी जी? हाँ। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो। श्री गणेश, श्री गणेश। तो संगवारी हो, ये देखो, बोलो बजरंग बली की। संगवारी हो, हमन आज हमर घर के काम ला चालू करत हन, त एक ठन नारियल फोड़ना जरूरी है संगवारी हो। बने बने सब काम निपटाए अउ अच्छा से हमर घर बन जाए, एकर कारण भगवान विश्वकर्मा के मस्त पूजा पाठ कर लेथन अउ शुरू करथन, है ना। भगवान की कृपा से अच्छा अच्छा सब होवय। ये में खोच दे रहा था। लकड़ी में खोच दे रहा था। बोलो विश्वकर्मा भगवान की जय। जय। पानी नहीं। हवय। छटका दे दे के पीछे। कई पानी। शुद्ध हो जाए। क्या बात, पोटली बाहर हो गई पूरा। चलो। भाई। चलो, संगवारी हो, शुरू करथन। बोलो बजरंग बली की जय। गए, गए, कैसे देखे? भकवा गई है, भांग पी का है, कैसे? हैं? तोर चक्कर में भोपली हो जाऊँ। तो संगवारी हो, यहाँ से उतारना चालू कर दे। देख सकत हव, हमर छानी में कतना कचरा हे भाई। अरे, चघत हे दे। ये गिर जाएंगे। घोड़ा बनाओ, घोड़ा। घोड़ा बनाओ। ए, वो धरत नहीं बने ना वो। पकड़त नहीं बना ना। बिना चप्पल के चक तो। पेल मत ना रे। ए ले। अते चढ़ गे चुचुंदरा हा। तो पूरा फोटो संगवारी छानी पूरा सड़ गई। कैसे हो गए? पूरा सड़ दिखा, एती देख। एकरो बार कमेंट डाल डाली फिर। काला काला आवत ना, अच्छा नहीं आवत। बोजा मत जाओ मैं। नहीं बोजास। कौन सा कतना वजन है? 5 किलो होबे। त संगवारी हो, छानी उतारे काम चालू हो चुके हे। अउ आधा एक रूम के आधा निकल गए हे। माँ ह कपड़ा डोहारत हे, गीता भात जमावत हे। ओए! काय गीत माँ ह? तो संगवारी हो, आज के मिशन हो गए पूरा। हमन ह, ये देखो, पूरा निकाल डरेन खपरा ला, ये देखो। अब एला निकाले ये भूत कैसे दिखत बाबा? पूरा धुर्रा माटी मास्क ला हटा। एती अलग से दिखी सीन है। खतरनाक दिखत है। अब संगवारी हो, अभी एला नहीं चाहते हो तो अभी भी निकाल सकत हो, लेकिन तो नहीं निकालस, कल ओती बर जाना है। सामान मन ला कैसे करबो फिर? चल फिर सामान मन ला निकाल, नहीं तो चोर भसकी हो जाई, चोरी हो जाई। एला निकाल दे, काबर कि कल रहना नहीं है। चल। वैसे एक दू बार ही जाबो। जा पहली। एला भी तो हटाते हैं। हटात हो ना, चल ना, वाईफाई मन ला सब लोग निकालत हो। अभी दिन एहे त रहिस त पूछतेस नहीं, हरीश के पापा ला। ते बोलत रहिस का, रख दे के। माँ हाथ बोलिस हे, रखे ल गे कि क्या? कूलर और ये दुए तीन आइटम। अरे तो दुए दिन के बात है, रख देथन, चल ना। ओकर बाद फिर तो ले जाबो। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं करथन समाप्त। हाँ, मिलथन, हो सके तो अभी एला खोलहूँ तब बनाबो, कंटिन्यू रहो। और पर्दा हम खत्म पूरा। का खत्म? धो देबे तहन साफ हो गए। पूरा धूल धूल में अजीब लगत गला वाला। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक ठो नया वाला व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वैसे बोलत हे भाई कि अउ एला निकालहूँ त ले लूँगी क्या? अब देखो का होवत हे। मैं तो जाके नहाऊँ धोऊँ भैया, खाना वाना बनाए के टाइम होवत हे। मैं तो धूल धूल रहे रहूँ पूरा, ठीक है।